ये फिल्म से बहुत अच्छा सीखने मिला है कि हमेशा आगे बढ़ते रहो, कोशिश करते रहो, तो एक ना एक दिन आगे बढ़ना ही बढ़ना है। जेन इलेक्ट्रॉनिक मीडिया है ना, ओकर अमिताभ बच्चन से बात करता हूँ। ओहो। बहुत बार देखे ल मिलही त बने लगही। हाँ। हाँ, का सब सीखे ल मिली तोला? एक आठो सीखे ल मिली हीरो से? मिली तो अभी हीरो मन आए नहीं है। भयंकर फाइटिंग वाइटिंग मारा जैसे एक्शन करे। हाँ, कैसी से बुद बुद। हाँ। गाना एक आठो सुना ना, गाना, गाना। गाना। शुरू हो जाती तो मया के कहानी। ए गाना ते में है नहीं पिक्चर में। हेबे, तबे। नहीं है। ले शुरू हो जाती। फूलमती, फूलमती, तोर कैसे, कैसे कहा तेला मोला लाज लगत। हाँ, एक्शन इतना जबरदस्त है ना, मतलब मैं बोले तो इसे मारत ना तो एक स्लोमो जात है, तो वो एक देखे बहुत अच्छा लगा, बहुत अच्छा लगा। तोरे आगू म कहत जोर से। टनाना, टनाना, टान। बाकी ला बाद में गाना में देखो। बाद में, हाँ, बाद में। आगू में कहत हों जोर से, तोर से मया हो गया। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, बहुत अच्छा लगा। आप मन फिल्म देखे हो, कैसे लगिस अउ का खास बात है फिल्म में? छत्तीसगढ़ को बहुत अच्छे तरीके से रिप्रेजेंट किया गया है, ये चीज़ बहुत अच्छी लगी है। एंड मनोज सर एंड जो हीरोइन है, उनकी एक्टिंग भी बहुत अच्छी है। तो मैं मूवी को 4.5 स्टार्स देना चाहूँगी। एकर अलावा गीत संगीत के बात करी तो कौन सा गीत संगीत में कौन सा गाना अच्छा लगिस आपको? All songs, specially first and last. जी। एक गाना अगर गुनगुनाना चाहो, दो लाइन, दो लाइन। मुझे छत्तीसगढ़िया नहीं आता। छत्तीसगढ़ी नहीं। नो, ओके। ठीक है, तो दर्शक जो है देखने वाला, मतलब का कहना चाहोगे? फिल्म देखे बर जो अपील करना है, कैसे कर सकते हो आप अपील? मैं यही बोलना चाहूँगी कि सभी, छत्तीसगढ़ को बहुत अच्छे तरीके से रिप्रेजेंट किया गया है। हीरो एंड हीरोइन दोनों की एक्टिंग भी बहुत अच्छी है। जो छत्तीसगढ़ के जो, क्या बोलते हैं, उनको मानते हैं, जो स्टेट में रहते हैं, उनको मैं यही बोलना चाहूँगी कि प्लीज़ मूवी आके देखिए, बहुत अच्छी मूवी। ठीक है, thank you. दाई, कहाँ ले आए हो, का नाम है? हमन रामनगर से आए। पिक्चर कैसे लगिस? बढ़िया है? अच्छा है। मजा आइस? हाँ, मजा आइस। आठो गाना सुनाते पिक्चर के। आए? दाई, कैसे लगिस पिक्चर? अच्छा लगिस, बहुत अच्छा लगिस। बहुत अच्छा है? हाँ, बहुत अच्छा है। मजा आइस? शुरू, मजा आइस, शुरू से आखिरी तक अच्छा है। आप ला कैसे लगिस फिल्म? बहुत अच्छा लगिस। अपन छत्तीसगढ़ ला आगे बढ़ाना चाहिए। आए? बहुत बार देखे ल मिलही त बने लगही। हाँ। हाँ, का सब सीखे ल मिली तोला? एक आठो सीखे ल मिली हीरो से? मिली तो अभी हीरो मन आए नहीं है। भयंकर फाइटिंग वाइटिंग मारा जैसे एक्शन करे। हाँ, कैसी से बुद बुद। हाँ। गाना एक आठो सुना ना, गाना, गाना। गाना। शुरू हो जाती तो मया के कहानी। ए गाना ते में है नहीं पिक्चर में। हेबे, तबे। नहीं है। ले शुरू हो जाती। फूलमती, फूलमती, तोर कैसे, कैसे कहा तेला मोला लाज लगत। गाते रे भैया, देखो, कामा कामा के एल्बम वाला मन के गाना मन ला लइका गाते, लेकिन जो भी है, अच्छा गाना गाते। ये दे मैम मन। जी, कैसे लगिस आप ला फिल्म? बहुत अच्छा। मनोज भैया के पिक्चर बहुत अच्छा लगिस हे। हाँ। हाँ। त एक आठो गाना सुना देते, अच्छा लगिस। कौन सा गाना अच्छा लगिस? छत्तीसगढ़िया सबसे बढ़िया। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। सबले बढ़िया। अब एकर अलावा एक ठो अउ गाना है, तोरे आगू में कहत हों जोर से वाला। तोर आगू में कहत हों जोर से। सबो संग दू दबे तो। आगू में कहत हों जोर से, तोर से मया हो गया। अउ का का अच्छा लगिस हे फिल्म में? बहुत बढ़िया लगिस, सब शुरू से आखिरी तक अच्छा लगिस हे। अच्छा लगिस हे। जी। जी बेटा, कैसे लगिस पिक्चर? बढ़िया है। हाँ, फाइटिंग अच्छा लगिस, ढिसुम ढिसुम। जी मैम, आप ला कैसे लगिस फिल्म? छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, बहुत अच्छा लगा। जी मैम, आप का कहना चाहोगे? सब अच्छा लगा, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। सबले बढ़िया, ठीक। तो देख सकत हो, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत अच्छी पिक्चर है। सभी आओ, जाओ, गांव में जी रहो, शहर में ही रहो, बहुत अच्छी पिक्चर है। एमा युवा मन ला सीखे बर का मिलिस हे, का प्रेरणा मिलिस हे? कि क्या चीज सीखने को मिला इस फिल्म से आपको कुछ? ये फिल्म से बहुत अच्छा सीखने मिला है कि हमेशा आगे बढ़ते रहो, कोशिश करते रहो, तो एक ना एक दिन आगे बढ़ना ही बढ़ना है। गीत संगीत आपको कैसा लगा? बढ़िया था, बहुत जबरदस्त था। सॉन्ग आपको अच्छा लगा? छत्तीसगढ़िया, सब सॉन्ग अच्छे थे। सब सॉन्ग अच्छा। ठीक है, thank you. Sir, picture देख के आ गए हो आप और जोरदार है, आप मन बहुत महफिल वहफिल जमा रहे हो, मैं देखे हूँ, है ना? नहीं, का है कि सबके एंजॉयमेंट करना चाहिए, सब खुश रहे, सबके दिमाग अच्छा रहना चाहिए, तो फिल्म भी अच्छी लगती है। जी, जी, जी। है ना? तो हमला ना, अब बाकी चीज तो नहीं पूछो, कैसन कैरेक्टर है, का है करके था, कैरेक्टर वैरेक्टर सब देख रहे हो, दर्शक मन भी देखी। मैं एक चीज, ये फिल्म के गाना आपके जो है मुखारबिंद से सुनना चाहूंगा, एक गाना। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। नहीं, नहीं, ऐसे नहीं जमा। आप जवान हो, युवा हो, तो मैं एक ठो गाना आपसे सुनना चाहूँ। तोरे आगू मा कहत हँव जोर से। आगे बोलो ना। आगे कहाँ? वो मैं, का बोलते हैं? मया हो गे हे तोर से, तोर से, तोर से, तोर से, तोरे आगू मा कहत हँव जोर से। टनाना, टनाना, टान। बाकी तो बाद में गाना में देखेंगे। हाँ, बाद में। ठीक है सर, बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। अउ तैं इलेक्ट्रॉनिक मीडिया के अमिताभ बच्चन हस। बढ़िया, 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 बढ़िया। हैं? ये जो है ना, मैं छत्तीसगढ़ के जेन इलेक्ट्रॉनिक मीडिया है ना, ओकर अमिताभ बच्चन से बात करता हूँ। ओहो, लव you sir, धन्यवाद। तो ये रहिसे सर, हमर प्रदीप सर हे और गोठ बात करी। सर, पिक्चर देखे हो आप मन, कैसे लगिस हे? मूवी तो बहुत अच्छा लगिस हे, सच बतात हूँ, भिलाई के मतलब ना इतना जबरदस्त माहौल है कि ऐसे लगत कि मेला वेला हो गया ना। जी, जी। और मनोज राजपूत जिस तरीके से भैया हा मतलब प्रमोशन जो करिस हे, बहुत ही खूबसूरत, मजा आ गया मतलब। जी, जी। और पिक्चर भी बहुत सुंदर है, स्टोरी, गाना वगैरह भी बहुत अच्छा है। मनोज राजपूत भैया बहुत अच्छा मेहनत करे हैं। जी। और मैं बधाई के पात्र देता हूँ, बहुत बहुत कॉन्ग्रेचुलेशन। और आने वाले भविष्य में और भी फिल्म, बड़े बड़े फिल्म बनाए, मैं इसे वाला भैया ला मैं शुभकामना देता हूँ। एक्शन की बात करी, एक्शन भी बहुत ज्यादा दिखाए हे। हाँ, एक्शन इतना जबरदस्त है ना, मतलब मैं बोले तो इसे मारत ना तो एक स्लोमो जात है, तो वो एक देखे बहुत अच्छा लगा, बहुत अच्छा लगा, इंटरेस्टेड आदमी देखे में बोला। वो नया हो, वो नया हो। ठीक है सर। तो देख सकत हो संगवारी हो, हमन सब्बो जतका झन फिल्म देखइया है, कलाकार हो चाहे आम जनता हो, सब झन के राय ला जाने के कोशिश करे हैं वो फिल्म के बारे में कि गांव के जीरो शहर में हीरो कैसे फिल्म है। और अभी हमर साथ में धर्मेंद्र सर के जो है, ओखर लड़का हवय अंशु भाई, तो एकर फिल्म अब पिताजी के रोल देख के कैसे लगिस? बहुत मार खाए एकर पिताजी है, मैं ओकर लिए अफसोस होत हूँ। सबले पहले तो आप सबो संगवारी मन ला मोर जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हूँ आपके दोस्त रोमी छत्तीसगढ़िया और मैं भिलाई के चंद्रा में प्रीमियर में आए हूँ मनोज राजपूत जी की फिल्म देखे बर, गांव के जीरो और शहर के हीरो, जो कि मनोज जी के स्टोरी बहुत अच्छा स्टोरी हरे और डायरेक्शन भी बहुत अच्छा हरे और काम सब झन के बहुत अच्छा रहे, खास करके पापा के जेल के सीन रहिसे, वो एकदम अलग है। अभी तक पापा ने ऐसा रोल नहीं करे रहिसे कि जेल में एकदम कैदी एकदम नेचुरल लगथे ना कि 10-15 साल एकदम बांध के रखथे कैदी मन, वैसे लगथे वो सीन रहिसे। और आप मन कल से आओ 9 फरवरी के आपके नजदीकी सिनेमा घरों में। एमा गाना के बात गाना बिकट सुग्घर गाना रहिसे, एक एक गाना मतलब बहुत जोरदार बने हैं और बहुत जोरदार फिल्माए गए हैं और कोरियोग्राफी बहुत बढ़िया करे। तगड़ा है। और मनोज राजपूत जी के काम भी बहुत सुग्घर हरे, इशिका यादव के भी काम बहुत अच्छे हैं। और आपसे अपील है कि फिल्म ला देखो 9 फरवरी से, एंजॉय करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ठीक है सर, बहुत बहुत धन्यवाद। तो संगवारी हो, ये रहिसे अंशु भाई, जेन फिल्म देखिस हे। आगे रायपुर के प्रीमियर शो आप मन ला दिखाबो काली जुहर 9 तारीख के जब रिलीज होही त, ओकर पहली एक एडवांस प्रीमियर शो रहिसे भिलाई के चंद्रा टाकीज में। और अभी के लिए बस इतना ही, धन्यवाद। कैमरामैन राहुल के साथ मैं नरेश, धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। गाते रहे भैया, देखो कामा कामा के एल्बम उल्बम के गाना मन ला लइका गाथे, लेकिन जो भी है अच्छा गाना गाथे। ये दे मैम मन जी, कैसे लगिस आप ला फिल्म? बहुत अच्छा। मनोज भैया के पिक्चर बहुत अच्छा लगिस हे। हाँ। हाँ। त एक आध गाना सुना देते, अच्छा लगिस। कौन सा गाना अच्छा लगिस हे? छत्तीसगढ़िया सबसे बढ़िया। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। सबले बढ़िया। अब एकर अलावा एक ठो अउ गाना है, तोरे आगू में कहत हँव जोर से वाला। तोर आगू में कहत हँव जोर से। सबो संग दो तो। आगू में कहत हँव जोर से, तोर से मया हो गया। मया हो गया, जोर से। अउ का का अच्छा लगिस हे फिल्म में? बहुत बढ़िया लगिस, सब शुरू से आखिरी तक अच्छा लगिस हे। अच्छा लगिस हे। जी। जी बेटा, कैसे लगिस पिक्चर? बढ़िया है। हाँ, फाइटिंग अच्छा लगिस, ढिसुम ढिसुम। जी मैम, आप ला कैसे लगिस फिल्म? छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, बहुत अच्छा लगा। जी मैम, आपका क्या कहना है? सब अच्छा लगा, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। सबले बढ़िया, ठीक। तो देख सकत हो छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत अच्छी पिक्चर है, सभी आओ जाओ, गांव में जी रहो, शहर में ही रहो, बहुत अच्छी पिक्चर है। एमा युवा मन ला सीखे बर का मिलिस हे, का प्रेरणा मिलिस हे? कि क्या चीज सीखने को मिला इस फिल्म से आपको कुछ? ये फिल्म से बहुत अच्छा सीखने मिला है कि हमेशा आगे बढ़ते रहो, कोशिश करते रहो तो एक ना एक दिन आगे बढ़ना ही बढ़ना है। गीत संगीत आपको कैसा लगा? बढ़िया था, बहुत जबरदस्त था। कौन सा सॉन्ग आपको अच्छा लगा? छत्तीसगढ़िया, सब सॉन्ग अच्छे थे। सब सॉन्ग अच्छे थे। ठीक है, thank you. Sir, picture देख के आ गए हो आप और जोरदार है, आप मन बहुत महफिल वहफिल जमा रहे हो, मैं देखे हूँ, है ना? नहीं, का है कि सबके एंजॉयमेंट करना चाहिए, सब खुश रहे, सबके दिमाग अच्छा रहना चाहिए, तो फिल्म भी अच्छी लगती है। जी, जी, जी। है ना? तो हमला ना, अब बाकी चीज तो नहीं पूछो, कैसन कैरेक्टर है, का है करके था, कैरेक्टर वैरेक्टर सब देख रहे हो, दर्शक मन भी देखी। मैं एक चीज, ये फिल्म के गाना आपके जो है मुखारबिंद से सुनना चाहूंगा, एक गाना। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। नहीं, नहीं, ऐसे नहीं जमे। आप जवान हो, युवा हो, तो मैं ना एक ठो गाना आपसे सुनना चाहूँ। तोरे आगू म कहत हँव जोर से। आगे बोलो ना। आगे कहाँ? वो मैं का बोलते हैं? मया हो गे हे तोर से, तोर से, तोर से, तोर से, तोरे आगू म कहत हँव जोर से। टनाना, टनाना, टान। बाकी ला बाद में गाना में देखेंगे। हाँ, बाद में। ठीक है सर, बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद है। अउ तैं इलेक्ट्रॉनिक मीडिया के अमिताभ बच्चन हस। बढ़िया, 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 बढ़िया। हैं? ये जो है ना, मैं छत्तीसगढ़ के जेन इलेक्ट्रॉनिक मीडिया है ना, ओकर अमिताभ बच्चन से बात करता हूँ। ओहो, लव you sir, धन्यवाद। तो ये रहिसे सर हमर प्रदीप सर है और गोठ बात करी। सर, पिक्चर देखे हो आप मन, कैसे लगिस हे? मूवी तो बहुत अच्छा लगिस हे, सच बतात हूँ, भिलाई के मतलब ना इतना जबरदस्त माहौल है कि ऐसे लगा कि मेला वेला हो गया ना। जी, जी, जी। और मनोज राजपूत जिस तरीके से भैया हा मतलब प्रमोशन जो करिस हे, बहुत ही खूबसूरत, मजा आ गया मतलब। जी, जी। और पिक्चर भी बहुत सुंदर है, स्टोरी, गाना वगैरह भी बहुत अच्छा है। मनोज राजपूत भैया बहुत अच्छा मेहनत करे है और मैं बधाई के पात्र देता हूँ, बहुत बहुत कॉन्ग्रेचुलेशन। और आने वाले भविष्य में और भी फिल्म, बड़े बड़े फिल्म बनाए, मैं इसे वाला भैया ला मैं शुभकामना देता हूँ। एक्शन की बात करिए, एक्शन भी बहुत ज्यादा दिखाए है। हाँ, एक्शन इतना जबरदस्त है ना, मतलब मैं बोले तो इसे मारत ना तो एक स्लोमो जात है, तो वो एक देखे बहुत अच्छा लगा, बहुत अच्छा लगा, इंटरेस्टेड आत देखे में बोला। वो नया होही। वो नया हो। ठीक है सर। तो देख सकत हो संगवारी हो, हमन सब्बो जतका झन फिल्म देखइया है, कलाकार हो चाहे आम जनता हो, सब झन के राय ला जाने के कोशिश करे हैं वो फिल्म के बारे में कि गांव के जीरो शहर में हीरो कैसे फिल्म है। और अभी हमारे साथ में धर्मेंद्र सर के जो है ओखर लड़का हवय अंशु भाई, तो एकर फिल्म अब पिताजी के रोल देख के कैसे लगिस? बहुत मार खाए एकर पिताजी है, मैं ओकर लिए अफसोस होत हूँ। सबले पहले तो आप सबो संगवारी मन ला मोर जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हूँ आपके दोस्त रोमियो छत्तीसगढ़िया और मैं भिलाई के चंद्रा में प्रीमियर में आए हूँ मनोज राजपूत जी की फिल्म देखे बर, गांव के जीरो और शहर के हीरो, जो कि मनोज जी के स्टोरी बहुत अच्छा स्टोरी हरे और डायरेक्शन भी बहुत अच्छा हरे और काम सब झन के बहुत अच्छा हरे, खास करके पापा के जेल के सीन रहिसे, वो एकदम अलग है। अभी तक पापा ने ऐसा रोल नहीं करे रहिसे कि जेल में एकदम कैदी, एकदम नेचुरल लगथे ना कि 10-15 साल एकदम बांध के रखथे कैदी मन, वैसे लगथे वो सीन रहिसे। और आप मन कल से आओ 9 फरवरी के आपके नजदीकी सिनेमा घरों में। एमा गाना के बात गाना बिकट सुग्घर गाना रहिसे, एक एक गाना मतलब बहुत जोरदार बने हैं और बहुत जोरदार फिल्माए गए हैं और कोरियोग्राफी बहुत बढ़िया करे। तगड़ा है। और मनोज राजपूत जी के काम भी बहुत सुग्घर हरे, इशिका यादव के भी काम बहुत अच्छे हैं। और आपसे अपील है कि फिल्म ला देखो 9 फरवरी से, एंजॉय करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ठीक है सर, बहुत बहुत धन्यवाद। तो संगवारी हो, ये रहिसे अंशु भाई, जेन फिल्म देखिस हे। मोला तो बहुत ज्यादा अच्छा लगिस और मैं चाहत हूँ कि जम्मो संगवारी मन एला देखे। और बहुत अच्छा पिक्चर है मतलब, तो मोर रिक्वेस्ट है कि सब एक बार देखे। ये फिल्म के जैसे कि प्रमोशन बहुत अलग ही लेवल में होए हे, अभी तक के ऐसना प्रमोशन नहीं होए, एकर भी चर्चा होत हे। फिल्म भी लगथे कि कमाल के है, तो कौन से पार्ट है जो फिल्म के अच्छा लगिस, गीत संगीत आप ला कैसे लगिस ओकर बारे में? गीत संगीत तो बहुत ही ज्यादा सुंदर है, बहुत ही ज्यादा। मतलब ये जो एक गाना है ना छत्तीसगढ़िया सबसे बढ़िया, वो मतलब बहुत ही ज्यादा सुंदर लगिस। और मोर कहना ये है कि मतलब गाना चलही, हिट होही बहुत। जी, जी। स्टोरी आप ला कैसे लगिस, डायरेक्शन आप ला कैसे लगिस? डायरेक्शन, स्टोरी, राइटर जो है बहुत ज्यादा सुंदर है। जी, जी। जी। ठीक है मैम, बहुत बहुत धन्यवाद। अभी के लिए बस इतना ही, धन्यवाद। कैमरामैन राहुल के साथ मैं नरेश, धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।